अरे बबुआ बहादुर सारा कारी जब कली है खेसारी लाल के गाना सुन के ऐसे सीनी कली है। अरे दुनिया बदलो बाकी ही ना बदली है खेसारी लाल के गाना सुन के ऐसे सीनी कली है। नमस्कार प्रणाम, हम अखिलेश कुमार स्वागत करता नहीं अपन यूट्यूब चैनल भोजपुरी पढ़ाई में। दोस्त आज हमनी के बात करम संगम युग के बारे में। जैसे कि हमने के इतिहास में बहुत सारा टॉपिक पढ़ चुकल बानी सन, नहीं देख ले तो कोनो बात नहीं है। चलिए शुरू कर जब आज से हमने के संगम युग आज से बिल्कुल एकदम समझ में आई, हर चीज़ समझ में आई। ठीक बा, ये हमार दवा बा। हाई बैकग्राउंड जो देखो तनी घबराइला के बात नहीं है। हमने के पढ़ला से मतलब बा, बैकग्राउंड से मतलब नहीं है। बोर्ड पर लौके के चाहिए, ठीक बा, लौकला से मतलब बा। तो आज हमने के बात करम से संगम युग के बारे में। संगम युग वास्तव में हो का, देखिए संगम युग के बारे में ये इतिहास में हमने के पढ़े के मिलेला। चाहे बीपीएससी के रहुआ एग्जाम दी, चाहे यूपीएससी के, चाहे यूपीपीसीएस के दी, जौन कुछ भी दी एग्जाम, ठीक बा, एसएससी के दी। अगर संगम युग से क्वेश्चन आवता कैसे कि लूसेंट जोन बा ओमे संगम युग के ऐड कइले बा। पिछला वर्जन जौन रहे लूसेंट के ओमे एसएससी के में सॉरी जौन हौका कहल जाला मतलब संगम युग नइखे देखे के मिलत पुरानका किताब में। लेकिन अब का बोल बा कि मतलब संगम युग के ऐड कर दिया बा लूसेंट में। तो हमरा पता था कि इम्पोर्टेंट टॉपिक बा इसे ऐड कर बा, ठीक बा। जे भी राइटर बा लूसेंट बुक के इतना तो मतलब बहुत अनुभवी व्यक्ति हुई, ठीक बा। हमनी के खाली का पड़ोसल चीज़ के लेके दूसरा रूप में अपन समझावे के तरीका खाली चेंज करके समझा देवे के बा, ठीक बा। तो संगम युग हमनी के शुरू करम सन तो एकरा पहले अगर पढ़ले हम संगम युग तो रूड़ा बहुत मजा आई, ठीक बा। अगर नहीं पढ़ले तो तनी सा तो दिक्कत हुई, लेकिन दिक्कत ना होके दे बानी नु, ठीक बा। संगम युग ह शब्द आई, ठीक बा, जौन की रूड़ा है बोर्ड पर देखा तो हमार बोर्ड ह कि बैकग्राउंड ह। चलिए बोर्ड लगा देता नहीं करिया से, ठीक बा, उजर से लौकी। एगो शब्द समझम सन, कौन कौन? एगो संगम समझम सन, संगम साहित्य समझम सन, ठीक बा। संगम संगम साहित्य। तो संगम के पहले समझ लिया संगम हो का, ठीक बा। आ संगम साहित्य का हो। एकरा के दू तरीका से हमनी के समझम सन, संगम साहित्य के दू तरीका से, और दूगो जानकारी भी देहल बा, दूगो मान्यता भी बा, ठीक बा। शुरू में संगम साहित्य के बारे में पहले जान लिया कि संगम साहित्य हो का, ओकरा बाद संगम जानेम सन, ठीक बा। ओकरा बाद जितना भी पॉइंट हुई ओकरा के हम जान। हालांकि वीडियो हम बहुत छोट बनाएम, ऐसे कि देखिए यहाँ एडिटिंग करे में हमरा टाइम लगी, ठीक बा। तो एडिटिंग करे में टाइम लगी, वीडियो शूट करता तो उनों में टाइम लगी, है ना। तो तनी तनी हम मतलब ई करके करें। तो पहले संगम साहित्य के जान लिया। संगम साहित्य हो का पुरानका ज़माना में मतलब सब शुरू में सबसे पहले मतलब प्राचीन ऐतिहासिक काल से, ऐतिहासिक काल में मतलब समझता नहीं, जब हमनी के इतिहास ओकरे के कहनी सन जौना के लिखित प्रमाण बा तौने के इतिहास मानी सन। हालांकि ऐतिहासिक काल से जितना भी अब तक के युग चलल बा, ऐतिहासिक काल में सबसे पहले जौन दक्षिण भारत कहीं चाहे दक्षिण भारत कहीं, ठीक बा। तनी सा भोजपुरी में पढ़ावत तनी तो तनी चाहे ना तो हुई जाई। तो दक्षिण भारत में जौन इतिहास जौन मिलेला, जौना स्रोत से इतिहास मिलेला दक्षिण भारत के, जैसे कि तमिलनाडु हो गल, है ना। तो दक्षिण भारत के जितना भी इतिहास क्रमबद्ध रूप से मिलेला ओकरे के हमनी के जौना साहित्य के माध्यम से मिलेला। साहित्य मतलब समझता नहीं ना, बुक ग्रंथ किताब, ठीक बा। तो उ जौना साहित्य से मिलेला वही साहित्य के हमनी के संगम युग कहनी सन, ठीक बा। सॉरी संगम साहित्य कहनी सन। आ संगम युग काहे कहनी सन? देखिए 3 गो शब्द आवता यहाँ, संगम साहित्य, संगम युग और संगम, 3 गो शब्द आवता। ई 3 गो शब्द के रउरा समझ जाई, ठीक बा। 3 गो शब्द के रउरा समझम तो संगम युग आपका मतलब क्लियर हो जाएगा, ठीक है। मिक्सिंग हो जा रहा है ना चलिए, तो सबसे पहले संगम होता क्या था? संगम होता था कि जैसे तमिल लेखक जितने भी थे ना, तमिल विद्वान जितने थे, उनका एक संगठन होता था। संगठन सॉरी मीटिंग होता था। संगठन मतलब तो एक संस्था हो गया ना, संस्था नहीं, उसको मीटिंग बोलेंगे, परिषद बोलेंगे, काउंसिल बोलेंगे या फिर गोष्ठी बोलेंगे, ठीक है। क्या होता था कि जो भी तमिलनाडु के लेखक हुआ करते थे, कवि हुआ करते थे, वो अपनी जितनी भी रचनाएं लिखा करते थे, ठीक है। जितना अपन लिखत रहे लो रचना, वो सारा रचना के क्या करत रहे लो, एगो मीटिंग होत रहे, काउंसिल बनत रहे, गोष्ठी बनत रहे, जौना के हमनी के क्या कह सकता सन, परिषद भी कह सकता सन। परिषद ही कहल जाला, गोष्ठी ही कहल जाला, ठीक बा। ये दूगो शब्द पर ध्यान ज़्यादा दें, परिषद और गोष्ठी, जौना के संगम के शाब्दिक अर्थ इहे होला, ठीक बा। तो जब भी जितना भी तमिल लेखक रहे लो अपन रचना करत रहे लो, जितना भी कृति अपन लिखत रहे लो, ठीक बा। तो कृति के
संगम के माध्यम से ओकर स्वीकृति मिलत रहे। संगम मतलब का, जैसे हमनी के मीटिंग करनी से कोनो भी योजना बनावे के रहेला तो मीटिंग करनी सन कि चलो भाई हई बात सही बा कि ना। जैसे मान लो कि हम ही एगो किताब लिखनी, ठीक बा, वो किताब के अगर हम चाहतनी कि प्रकाशन होखे, ठीक बा, प्रकाशित होके हमार किताब, तो उ एगो संगम बनत रहे। तो हमनी के जैसे मीटिंग करम सन 5 गो कवि मिल के चाहे 5 गो राइटर मिल के हमनी के ई करम सन कि मीटिंग करम सन कि हाँ एमे का त्रुटि बा, का सही बा, का गलत बा, ठीक बा। तो ई चीज़ के दर्शावे खातिर हमनी के का करम सन कि मीटिंग करम सन। तो सेम वही वे में हमनी के उहाँ का होत रहल कि तमिल लेखक आ विद्वान लोग के एगो संगम होत रहल, एगो मीटिंग होत रहल, जौने के हमनी के का कहत रहनी सन संगम, जौना के अर्थ शाब्दिक अर्थ होला परिषद या गोष्ठी। क्या होला? शाब्दिक अर्थ जौना के होला परिषद या गोष्ठी। आशा करतानी कि रउरा सबके याद हो जाई, ठीक बा। एमे कौनो दिक्कत वाला बात ना होई। तो ई होला गोष्ठी संगम या गोष्ठी या परिषद, ई चीज़ हो गल। अब हो गल संगम युग कवना के कहल जाई। तो भैया जौना युग में ई प्रक्रिया होत रहे, जौना युग में ई प्रक्रिया होत रहे तौने के हमनी के का कहनी सन संगम कह देम सन। कौनो दिक्कत बा? जौना युग में ई संगम होत रहे, जौना युग में ये मीटिंग बैठत रहे तौने युग के हमनी के संगम युग कह देम सन, ठीक बा। आ संगम साहित्य कवना के कहल जाला? तो संगम साहित्य एगो दृष्टिकोण बतावेला कि संगम साहित्य एगो प्रमाण मिलेगा। संगम साहित्य जितना भी दक्षिण भारत बा, दक्षिण भारत कह सकते हैं, दक्षिण भारत की इतिहास की क्रमागत जानकारी जिस साहित्य में मिलती है उसी को हम क्या बोलते हैं? संगम साहित्य बोलते हैं। आशा करता नहीं समझ में आ गल हुई, आयल बा कि ना बताई। तो ओकरा के हमनी के संगम साहित्य कहनी सन। लेकिन संगम साहित्य के एगो और औचित्य बतावल गल बा कि परंपरा के अनुसार, परंपरागत रूप से या परंपरा के अनुसार ऐसन मानल जाला कि पांड्य देश के राजा के संरक्षण में 3 गो संगम आयोजित भए रहे, ठीक बा। पांड्य देश के राजा के मतलब संरक्षण में 3 गो संगम आयोजित भल, 3 गो मीटिंग समझ ली, एक तरह से मीटिंग समझ ली, ठीक बा। हालांकि याद रखे खातिर परीक्षा में अगर लिखे के हुई या फिर परीक्षा में आई तो आप संगम के अर्थ लगाइएगा किससे? गोष्ठी से या परिषद से या काउंसिल से, ठीक है। लेकिन हम ऐसा समझते हैं कि मीटिंग, ठीक है। तो 3 गो मीटिंग भर रहे हैं। परंपरा ई कहेला, परंपरा के अनुसार ई बतावल जाला कि 3 गो मीटिंग भर रहे हैं। तीनों मीटिंग में जौना साहित्य के मान्यता प्राप्त भल, जौना उस युग में जौन साहित्य के मान्यता प्राप्त भल ओकरे के क्या कहनी सन हमनी के संगम साहित्य कहल जाला। जौना जौना साहित्य की स्वीकृति भल, जौना जौना साहित्य के वो मतलब मीटिंग में स्वीकृति प्रदान कल गल ओकरे के हमनी के कहनी सन संगम साहित्य। मतलब जौना जौना साहित्य, जौना जौना ग्रंथ, जौना जौना किताब के उस समय में स्वीकृति प्रदान भल तौना के हमनी के कहनी सन संगम साहित्य। आशा करतानी कि बात समझ में आ गल हुई। अब देखिए इतना लिखे खातिर हम थोड़ा सा अब एडिटिंग कोई नहीं आता ना, तो ऐसे टाइम लागता। तो सोचतानी कि अब रहे देतानी ओतने आगे टॉपिक में हम कुछ बता देम। हालांकि एक संगम युग के शुरुआत जौन भऽ रहे वो हम बता देते हैं 7वीं शताब्दी के शुरुआत में ही भऽ रहे संगम साहित्य के, जौना कि हमनी के पढ़ले बानी सन पीछे शैव धर्म हमनी के पढ़ले बानी सन, जौना में हम बतैले बानी कि शैव धर्म के पल्लव जौन राजा रहेलो, पल्लव राजा। तो आगे हमनी के हालांकि पढ़े के मिली पल्लव राज। तो पल्लव राज में हमनी के का भल कि जितना भी शिव धर्म के या शैव धर्म के प्रचार प्रसार भल उ सब हमनी के नयनार के द्वारा भल, नयनार संत के द्वारा भल। तो नयनार संत में 63 गो संत आवत रहेलो। कहता ना 63 गो। अरे भैया अनहार हो गई क्या हम? 1 मिनट भैया, कैसे अनहार हो गई हम? अच्छा सूरज के रोशनी आ गईल, इहे नु दिक्कत बा। सबसे बड़का ये प्रॉब्लम बा हमरा साथे। सेटअप बढ़िया नइखे, आके छत पर वीडियो बनावत नहीं, समस्या बा। लेकिन समस्या के साथ भी हम रेगुलर रहेम अब, ठीक बा। हो सकता है 1-2 दिन लेट मतलब गैपिंग करके वीडियो आई, लेकिन आई। ऐसे बहुत तरह के समस्या अभी हम झेल रहल बानी। तो देखी पड़े। अरे भाई ये क्या हो गया? ठीक बा। तो पढ़ल जाई तो उहे जब संत नयनार जितना संत रहेलो उहे लो शैव धर्म के प्रचार प्रसार कैलक। 63 गो बतावल जाला कि 63 गो संत रहेलो जौन कि शैव धर्म के नयनार संत रहेलो, ठीक बा। वही में से एगो नाम आवेला अपर के, कहीं कहीं अपार भी लिखल बा अपर भी लिखल बा। सबसे पहले संगम शब्द के प्रयोग उहे कैलन 7वीं शताब्दी के शुरुआत में। कन्फर्म बा? कौनो दिक्कत हुई तो कमेंटवा में लिख देला के काम बा, ठीक बा। चलो तनी
मिलत तानी देखत तानी पहले फर्स्ट टाइम ह ऐसे ए टाइप के वीडियो बनावे के फर्स्ट टाइम है। ऐसे थोड़ा सा हम ट्राई करत तानी कि इतना पर सही बन पावता कि ना, रुआ सबके मतलब समझ में आवता कि ना। ऐसे आशा करतानी बादल भी घेर लेलक। चली बहुत तरह के समस्या बा, कितना हम समस्या बताई, समस्या के बतावत रउड़ो के पका देम हम। ठीक बा, चली मिलल जाई दूसरा वीडियो में बढ़िया से फ्रेश वीडियो बना के। ठीक बा, अभी तो थोड़ा सा बहुत दिक्कत बा। चली तब तक क्या थी, जय हिंद जय भारत। हंसत रही, मुस्कुरात रही, आ भोजपुरी पढ़ाई पर आवत रही, जात रही। जय हिंद जय भारत।